तोर बर ले देहूं रानी लाली लुगरा। वाह, क्या बात है। हम पैरी गजब। वाह, वाह, वाह। के दूसरा पार्ट बर तैयार रहो संगवारी हो। और जैसे एला मया दे हो, वैसे दूसरा ला भी मया देना है। क्या बात है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है हमर मन के नवा वीडियो म। त संगवारी हो, आए दिन हमर छत्तीसगढ़ म वीडियो सॉन्ग वायरल होवत रहिथे सोशल मीडिया म। त संगवारी हो, 2023 म फर्स्ट सॉन्ग जो वायरल होए हे, वो हे सोन के नथनी। अउ एला गाए हे दीमन सेन अउ कंचन जोशी ह। अउ हमर छत्तीसगढ़ के लोगन मन घलोक एला खूब पसंद करत हवे। यूट्यूब म 4 मिलियन कंप्लीट हो चुके हे बस एक महीना म। त संगवारी हो, देख सकत ह कतना ज्यादा हमर छत्तीसगढ़ के लोगन मन ए गीत ला पसंद करत हवे। अउ यही पसंद ला देखते हुए हमर गायक अउ एखर गाना के लेखक पार्ट 2 लेके आने वाला है बहुत जल्द। त संगवारी हो, ए वीडियो के माध्यम से आप मन ला बताना चाहत रहूं कि ए पार्ट 2 भी हमला जल्द देखे अउ सुने ला मिल सकत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भारी मजा आथे आज यहाँ आके, काबर कि हमर सोन के नथनी, मतलब आप मन ला बहुत पसंद आथे और आप मन एला बहुत ज्यादा एंजॉय करत हो। पार्ट 2 बहुत जल्द क्रिएटिव रीजन में आने वाला है, तो ओकर बर भी आप मन के मया दुलार के मैं आशा लेता हूँ। और नहीं सुनाऊँ। अब पार्ट 2 के अलावा अब निर्देशक से भी बात करते हैं कि पार्ट 2 में क्या कितना होता है पार्ट 2 के लिए। पार्ट 2 बहुत जल्दी आएगा। शान, शान, शान। जितना जतेक मया दुलार ये गाना दे हो, ओकर ले कहीं ज्यादा पार्ट 2 ला मया दुलार दो। काबर ये गाना अउ बहुत ज्यादा अच्छा है। एमा बहुत रिसर्च करे गए है। हमारे गीतकार बहुत सोच सोच के गाना ला लिखे है कि कौन से शब्द ला काय कथे और का नाम से का चीज के जरूरत पड़थे, परिवार में का चीज के आवश्यकता है, वो चीज के रिसर्च करके गाना लिखे गए हैं। विषय में ही बने। पति पत्नी के ही ऊपर ये गाना है, तो आप मन ये गाना जरूर मया दुलार दो। क्या बात।